ओम श्री गणेशाय नमः। शिव ध्यानम्। ओम डिम डिम डिमकत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं फुं फुमकत सर्पजार हृदयं घं घं च घंटारवम् वं वं वमकत वंब वंब वहनम् कारुण्य पुण्यात्परम् भं भं भमकत भंब भंभ नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावत् तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावत् चारु सुचारु चारु चमरम् चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयताम् तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यशः यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुटममलं टं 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 तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुखं खंक खंक सखंखं दंसं दंसं दुंसं दुहिचकितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सवलाः पातु वा चन्द्रचूर्णः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितं खट्वाङ्गं च सितं सितस्य भृखवः करणे सिते कुण्डले गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्चन्द्रः सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो दधातु विभवं पापक्षयं सर्वदा। ओम इति शिव ध्यानं सम्पूर्णम्।